बात। तो मतलब ऐसी मतलब वीडियो बनात रहे, तोला ही देखे रहों। मोला देखे रहे इसका? हाँ, हाँ। पॉपुलैरिटी देख रहे हो? भूपेश बघेल की याद आ रही है। ये है बिंदाभुवन, जो है ताम्रध्वज साहू का घर। बहुत प्यारा बच्चा मिला आज घूमते घूमते। हाँ, छाप छोड़ दिया मैंने। हाँ। कोई नवा बहू आथे त वो घर में धीरे धीरे सीखथे। बिल्कुल सही बोले। अउ वो बिचारी अभी नवा बने हे, हाँ। त वो धीरे धीरे सीखही। ओ, एक नंबर। अरे, अपने विनोद, परेशान कर रही हूँ मैं एक छोटे से प्यारे से जीव को। आई, कांटा मर गया। यहाँ ना एक खास बात अउ है कि यहाँ बंटवारा पिक्चर है ना, हाँ। छत्तीसगढ़ी पिक्चर, ओकर शूटिंग भी हुए है यहाँ। का का दिस हे? बरा, सोहारी, दार, चाउर। हाँ। हाँ। का चीज से बने हे? ये दूध की बनती है। दूध के बने। लो खिलाओ फिर हमन ला। हमर गाँव कनेक्शन मा आप मन के स्वागत हे। हेलो, नमस्कार, जय जोहार। सीजी भास्कर की टीम एक बार फिर से निकल पड़ी है गांव में घुमक्कड़ी करने। और इस बार पता है हम कौन से गांव आए हैं? दुर्ग जिले का एक ऐसा गांव जो बनने जा रहा है स्मार्ट। बिल्कुल आपने सही सुना। दरअसल छत्तीसगढ़ के दो गांव को स्मार्ट बनाने का फरमान जारी हुआ है सरकार की तरफ से। दो गांव हैं, एक अंबिकापुर का उदयपुर गांव है और दूसरा है दुर्ग जिले का पौवारा गांव। ये खबर हमने आपको अपने चैनल में पहले भी दिखाई थी और यही सोचकर जो हमारी टीम है आज पौवारा गांव आ चुकी है कि भैया आखिर इस गांव में ऐसा क्या है जिसकी वजह से इसे स्मार्ट विलेज बनाने के लिए चुना गया है। तो चलिए जानते हैं और समझते हैं। का चलत तुम्हर गांव में? का चलत हे? त्योहार मनात हे, का हे? त्योहार मनात हे, लइका मन ला लेके जात हस? आओ, खजानी खवाए बर। कोन हरे, तोर पोता मन हरे? ए नतनीन हे। हाँ। एहू हरे। हाँ। का विशेष हे तोर गांव में? का विशेष हे? बता ना, हमन तो घूमे बर आए हन। लइका ल खिलात हवं दे। का हरेली वरेली नहीं मनात? हाँ, हरेली मनात हे, गेड़ी चढ़ही ना एक बार। हाँ। तो दोस्तों, आज ना हरेली का त्योहार है। चीला रोट चढ़ाए के। हाँ। तो छत्तीसगढ़ के द्वार हरेली तिहार, और हरेली तिहार में हमन आए हन पवारा में घूमे बर, और पता चले कि यहाँ बहुत अच्छा से हरेली ला बनाए जाथे। हाँ, हाँ। तो यहू हमन दिखाबो। तो गांव में घूमना हमने शुरू कर दिया है और शुरुआत में ही यहाँ पर देख रहे हैं कि मूर्तियाँ बनाई जा रही है। का का मूर्ति बनत हे? ओ, बहुत सुंदर गणेश की मूर्तियां हैं, क्योंकि सीजन आ गया। इसके पहले थनौद गांव हमने कवर किया था, वहाँ पे देखा था मूर्तिकारों का गांव, लेकिन यहाँ पे देखिए गांव की शुरुआत में ही ये मूर्ति बनाने का काम चल रहा है। पढ़थस? नाइन्थ। और नाइन्थ में, पर तहू सहयोग देथस बनाए बर? नहीं, खूबसूरत है। तो गांव के मन ही मूर्ति मन ला लेगथे, यहीं से लेथे? तो हम अभी गांव के चौराहे में मौजूद है। राम राम काका, हरेली के गाड़ा गाड़ा बधाई। हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हो। का चलत हे? बढ़िया चलत हे। तिहार नहीं मनात हो का? तिहार हमर गांव मनाथन, ग्राम पौवारा में। तो दिखत तो नहीं है। हाँ, तो अभी चालू होही ना, ये स्कूल में कार्यक्रम भी होही अभी। अच्छा, अउ कैसे तोर गांव में काम काज बने चलत हे? सब बढ़िया बढ़िया चलत हे। कोई दिक्कत, कोई परेशानी? कोई परेशानी नहीं हमर गांव में। अब्बड़ खुश लगत हस, का बात अब्बड़ खुश हन। हमर गांव में हरेली तिहार मनात हन तब। और हरेली के अलावा और का खुशी है? गेड़ी होथे, कबड्डी होथे। आज होही? हाँ। अरे वाह, चलो एला देखबो। हर साल होथे अभी हाँ, हाँ। हमर गांव में। तो देखिए, ये ग्राम पंचायत पवारा का ऑफिस है। फिलहाल तो ताला लगा है, आज छुट्टी है हरेली की, इसीलिए कुछ और लोग मौजूद हैं, उनसे बातचीत करेंगे। आइए। राम राम अंकल, का चलत हे? आपके दुकान हे? नो हे, बैठे हैं अंदर। हाँ, ए का हरे, का बोलथे एला गांव के? ये स्कूल जगह बोलते हैं ना, स्कूल। तो ये गांव के मेन जगह है कि अउ है आगे? अउ है, आगे अउ है। अउ है? हाँ। और गांव में सब ठीक चलत हे? हाँ, ठीक है। कोई दिक्कत? नहीं है वो कोई दिक्कत। सारे सरकारी योजना के लाभ वगैरह सब मिलत हे? अब हमन ह भाई बैठने आदमी है, एक तो लकवा गलत ग्रस्त हाँ, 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 हाँ। त ठीक है। बैठे नहीं। बाजार चौक में जाइए, वहाँ बाजार चौक में सब मिल जाएगा। मिल जाएगा। और कोई खास यहाँ पे बताओ अपन गांव के बारे में। यही सब ठीक है यहाँ गांव में। गांव के सुबह होत ही सब झन आ जाथे तालाब में नहाए बर, जैसे अभी देख सकत हो। तालाब नहीं, तरिया नोनी। तरिया, तरिया में नहाए बर। और देखो अभी देख, बइला भी ला चलत हे। नहलाई। साफ होही बइला ला भी। भैया, रोज नहलाते हो क्या? अच्छा, आज तिहार के सेती। देखो, हरेली में सुबह सुबह हमन जैसे बताए रहेन कि अपन जो कृषि औजार होथे, ओला भी साफ वाफ करके पूजा करथे, गाय गरू मन ला नहलाथे। तो देखो, भैया लाए हे तिहार के सेती। तो ये पवारा गांव, सोचिए, इतना बड़ा है, रेलवे स्टेशन भी है, मुक्ति धाम भी है और सबसे बड़ा गौठान भी है और हेल्थ एंड वेलनेस सेंटर भी है। तो देखते हैं यहाँ पे और क्या-क्या चीज़ें मौजूद है। 24 घंटे निःशुल्क प्रसव सुविधा है, हेल्थ एंड वेलनेस सेंटर। तो चलो, घूमते घूमते भैया ही मिल गए जो बता रहे हैं यहाँ घूमिए, यहाँ जाइए। का नाम है भैया? मोर उमेश कुमार। उमेश कुमार, आपके गांव इसने घूमे बर आए रहेन, काबर कि स्मार्ट बनने वाला आपके गांव। स्मार्ट सिटी बनने वाला है। काबर बनने वाला है? का है आपके गांव में ऐसे खास? गांव में तो बहुत खास है, आसपास के एरिया से बहुत अच्छा गांव है हमारा। हाँ। हर चीज़ की सुविधा है, ट्रेन की सुविधा है, है ना, बहुत चीज़ की सुविधा अच्छा है। तो का दिक्कत नहीं है, कोई परेशानी नहीं? कोई दिक्कत नहीं है, सब पास ही पास में ना, कोई दिक्कत के जरिए नहीं है। और गौठान उठान बने चलत हे, क्योंकि पास में गौठान हरे। में गौठान है, बढ़िया चलत है। सरकार बदले के बाद थोड़ा सा दिक्कत आ गे ना गौठान चलइया में। हाँ, वो तो गौठान बर तो, वो तो दिक्कत है, गोबर खरीदी मन सब बंद हो गए। और तुम्हारे गांव ले भी कोई बड़े नेता वेता है? हाँ, पूर्व गृह मंत्री ताम्रध्वज साहू। ताम्रध्वज साहू के गांव, तो ओकर गृह मंत्री बने ले गांव ले कोई फायदा मिलिस? बहुत फायदा मिलिस। का दीदी, हरेली के गाड़ा गाड़ा बधाई। हाँ। का चलत तुम्हर गांव में? आज हरेली तिहार चलत हमार गांव में दीदी। का बनाए हस अपन घर में? हमार घर में भजिया पूड़ी बना हन। खा डरेस? अभी खाए नहीं हन, कोटाए रहे हन। अच्छा। हाँ। अउ का करथस? किसानी करथों। किसानी करथो? हाँ। अउ तुम्हर गांव में का खास है? हमार गांव में सब कुछ अच्छा है, रेलवे स्टेशन है, रोड अच्छा गे हे भी, दुर्ग से भिलाई, दुर्ग, उतई। जाथस शहर वहर मन में तहूँ हा? हाँ, जाथन। जाथस? हाँ। कोई दिक्कत नहीं है, नया सरपंच बने काम करत हे? अब धीरे धीरे सीखही, नया सरपंच बने हे। हाँ। कोई नवा बहू आथे त वो घर में धीरे धीरे सीखथे। बिल्कुल सही बोलेस। अउ वो बिचारी अभी नवा बने हे, हाँ। त वो धीरे धीरे सीखही। एकदम से त नहीं सीखे कोनो हा। हाँ। है नहीं भाई? हाँ, सही बात है। हाँ। छोटे बच्चा हा जनम लेथे त वो धीरे धीरे बढ़थे, धीरे धीरे हर चीज ला सीखथे। हाँ। सिखाथन त। हाँ। हाँ, त वैसे वो बने हे सरपंच, वो बहू हा, त वो धीरे धीरे हर चीज के जानकारी होही, नॉलेज आही। नॉलेज आही। तब संभालही अच्छा से। सही बात बोले। है ना? तो केती जाओ अभी बता, हमन घूमे बर केती डहार जान? कते डहार जा? भैया बोले स्कूल जाओ। हावे, हमार गांव के लइका मन अच्छा जागरूक हे। जागरूक हे। हाँ, हाँ। आज हरेली तिहार के दिन है, हाँ, खेले का शाम को। हरेली तिहार के दिन अच्छा हरेली तिहार मनाथे। हाँ। और स्कूल में सब बहू बेटी मन आके खेल खेलथे। अरे वाह। हाँ, और हमार गांव के बच्चा मन हा गेड़ी में एकदम प्रसिद्ध है। हाँ। गेड़ी खेल में बहुत प्रसिद्ध है। आगे बहुत जात हे खेल में। अउ लड़की मन घलो बहुत अच्छा प्रसिद्ध है। हाँ, खेल कूद में जावत बाहर। हाँ, तो ये गरू गाय ला वो गोठान में लेके जाथे का? हाँ, गरवा गाय मन हा गौठान में जावत हे। हाँ, हाँ। अउ गौठान में हावे हे। हाँ। वहाँ रही तहन ओकर बाद में यादव मन ना। हाँ, हाँ। बाहर लेगी चराए। भैया ले बात कर लेथों। राम राम भैया। चलो, का चलत हे? लेके चल गौठान अब। गौठान जा रहा है। हाँ। उसके बाद जाएगा चरने के लिए खार। हाँ। हाँ। अभी गौठान में कैसे पूरा सुविधा उविधा हरे? कहाँ सुविधा है, वही तो गौठान बना दिया है, सब चिखला चिखला। गाँव वाले को बोलते हैं तो भी नहीं समझते। तो सरपंच नहीं करे कुछ? सरपंच पुराना रहिस त थोड़ा बहुत है पटवाए रहिस हे। हाँ। उसके बाद तो नहीं पटवाया है अभी कहूँ। तो अभी बारिश में दिक्कत नहीं हुई? अब्बड़ दिक्कत हुई? हाँ, बहुत दिक्कत होता है चिखला पानी में। तो अभी कतना गरू गाय रथे गौठान में? अभी तो वह 500-600 गाय रथे यार। 500-600? अउ ते अकेला संभालथस कि अउ नहीं, नहीं, अउ हे, अउ हे, पाँच छह झन हे। तो तुमन कैसे काम करथो? ड्यूटी बांट ले हो का? हाँ, हाँ, सब अपन अपन ले। अपन अपन ले। तो ते सुबह के टाइम करथस? हाँ, मोर अतने हरे। आज का है, तिहार के वजह से नहीं ढीले है बाकी मन ह। हाँ, हाँ, पूजा पाठ। हाँ, मोर दुए घर के हे कि मैं ढीले हूँ। हाँ, हाँ, हाँ। ये है गौठान। बहुत चिखला दिखत दूर ले त। हाँ। आदर्श गौठान लिखाए हे ओ। हाँ। आदर्श गौठान। गौठान। आदर्श गौठान के हाल अब पूरा चिखला चिखला हो गए हे। हाँ। ए का सरकार बदले के वजह से होए हे का? नहीं, नहीं, ये शुरू से ऐसी है। शुरू से? हाँ। हाँ। मैं मंगाऊंगा ना। चलो दोस्तों, तो आदर्श गौठान का भी नज़ारा आपको दिखाते हैं। भैया गाय चराते हैं यहाँ पर और बता रहे हैं कि जब से गौठान बने हे, तब से एकर हालत अइसने हे, सरकार बदली के में कोई हाथ नहीं हे। हाँ। ए देख, पूरा कैसे चिखला चिखला, पूरा लद्दी। तो असलियत आपको तभी पता चलती है जब आप ग्राउंड पे पहुंचते हैं। और ये है आदर्श गौठान का आदर्श नज़ारा। और राशन दुकान की खबरें आस्था भी बहुत कवर करती है कि लोगों को कैसे परेशानी होती है। तो कोटा दुकान है, चलते हैं वहीं पे। आज पवारा गांव के राशन दुकान चलते हैं और जानते हैं क्या यहाँ वितरण सही तरीके से होता है चावल का, शक्कर का। गायों की मस्ती भी चल रही है। भैया, राशन ले बर आए हस? हाँ। तो ये कैसे गांव में एक ही ठन हरे दुकान हे? हाँ, एक ही ठन हे ना। तो कैसे गौठान के बीच में दे दे हे? अब जगह मिलिस होही त इही कर बना दिस हे। तो अब्बड़ लद्दी वद्दी, कैसे तुमन आथो ले बर, तो दिक्कत नहीं होय? बरसाते में होथे ना परेशानी, है नहीं? कैसे करबे? अभी सब उचित मूल्य में सब मिलत हे? हाँ, सब मिलत हे। कोई दिक्कत नहीं आए ना? नहीं, नहीं, बस वही ऑनलाइन के जमाना हो गया ना, तो अंगूठा दबाए बर वो लगथे। हाँ, हाँ। कई जगह सर्वर डाउन के भी दिक्कत हाँ, वही प्रॉब्लम हो जाथे, बाकी दे बर तो कोई पहे नहीं है, दे रथे। देखिए, 2019 में इस उचित मूल्य दुकान का लोकार्पण ताम्रध्वज साहू जी ने किया था। मंत्री थे तब, लोक निर्माण, उन्हीं का गांव है। अपने गांव को उन्होंने अच्छा खासा बना लिया, ऐसे गांव वाले बोलते हैं, तभी शायद आज ये गांव स्मार्ट बनने वाला है। क्या चल रहा है भैया? जी। चावल दे रहे हो? चावल, शक्कर, नमक। अच्छा, कितने लोग को नहीं मिला था 31 जुलाई तक? 3 महीने का है क्या? लगभग 90% नहीं, 99% निपट चुका है मेरा। हो चुका है? जी, जी। अच्छा, मतलब यहाँ सब काम जल्दी जल्दी निपट गया ना। और कितने बजे से कितने बजे तक बैठे रहते हो? मैं सुबह 8 बजे से 2 बजे तक खोलता हूँ। हाँ। जी, टाइमिंग वही है। दाई, ते ले बर आए हस? हाँ। क्या ले बर आए हस? शक्कर, नमक, चावल तो ले गे हन। ले गे हस? हाँ। तो फिर? शक्कर और नमक बचे हे ना। बचे हे? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो कतका बजे आए हस? अभी अभी आए ना। अभी आए हस? ते काबर आए हस दाई? शक्कर बर। शक्कर बर? ले चल, ले ले, तुमन अपन अपन काम निपटाओ। हाँ? जल्दी जल्दी देवा हमन ला कथन। हाँ, हाँ, जल्दी जल्दी देवाओ, दादी कहात हे। गांव में अभी तक लोग बहुत खुश नजर आ रहे हैं, किसी तरीके की शिकायत करते नहीं दिख रहे हैं। बस गौठान को लेके चरवाहा वाले भैया ने बताया कि गंदगी की वजह से थोड़ी परेशानी होती है, वरना बाकी सब तो ठीक है। का नाम है क्यूटी के? हम बता ना ले, शर्मा मत। तोर बहिनी हरे, भाई हरे, कोन हरे ता? एकर बहिनी हरे। अच्छा। ए, झूम लो भाई, बहुत प्यारा बच्चा मिला आज घूमते घूमते। हाँ, छाप छोड़ दिया मैंने। तो बाबा पूजा करत हमन दिखिस हे, कैसे पूजा शुरू हो गे? बस, हाँ, ये आ जाओ, आ जाओ। हलवा जलवा। हलवा जलवा। हरेली तिहार अउ हरेली तिहार। हाँ, हाँ। ले ना ते पूजा कर, हमन बस देखबो कैसे करथो। हरेली मुख्य तौर पर किसान मन के त्यौहार हरे, अउ ए दिन जो किसान मन होथे, वो अपन कृषि औजार के पूजा ला करथे। बने धो धा के चकाचक आंगन के चौरा में या तुलसी चौरा के पास इसने मढ़ाथे अउ फिर पूजा पाठ करथे। एकर बाद जो पारंपरिक ए दिन व्यंजन बनाए जाथे, वो मुख्य तौर पर गुड़ के चीला हरे, गुलगुल भजिया भी कोई मन बनाथे। त देख, चीला भी रखे हे, पूजा चलत हे। अउ गाय गरू मन ल नहला डरे? गाय उहाँ हे, वो घर में। अच्छा, अच्छा। हाँ, उहाँ हे, वो घर में गाय गरू हा। हाँ। तो घर हे ना, उहाँ माई घर हरे वो। अउ का करथो? हमन ह खेती खार करथन। ये दे खेती खार करथन, ये सब रोजगार गारंटी नइ चलिस हे वे। हाँ, हाँ। अइसने खेत खार कमावत हन, कांटा खूंटी बिने हन, तहन ये दे धान पान बोवत हे। तो यहाँ फसल तो बने हो जाथे ना, पानी हाँ, वानी हो जाथे, हाँ, हो जाथे। अभी पानी एकदम गिरत हे, तेकर मारे नहीं, धान मन पूरा सड़ जाथे, दो बार, तीन बार बोवत हन। तो मतलब का लगत हे, ए बार फसल बने ही कि थोड़ा? पता नहीं अभी का आही, ते अभी पानी गिरईच करत हे पूरा ना, हाँ, हाँ। जरई ह पूरा ही हो जात हे, सड़ जात हे। ए, तुम्हर घर एक खेड़ा लगे हे का बड़कन? हाँ, वो होवे। ते आता तब लेके, मतलब अपन घर बर ही कि? घर बर हे, अउ कतको ल दे घलोक डरे हूँ। मोला अब्बड़ बने लागथे खेड़ा सब्जी। हाँ, मैं तो एकदम देख के सब खुश हो गया हूँ। देखो कितना सारा खेड़ा बोलो, जरी बोलो। देखो खूबसूरती देखो हमर छत्तीसगढ़ के गांव के अउ यहाँ के मन के। हमन बस शूट करे बर आए रहेन, काकी काका मन अंदर बुलाइस, प्रसाद खिलाइस अउ पूजा रूम भी दिखात हे। आओ। ये तोर कमरा हे, नीचे सुतथस? नहीं, सोन नहीं, वहाँ सोता। देवता रूम असन। हाँ। ए दे दे, टूरी मन बात नहीं करे, आ, धर ले होला। का नाम हे तोर, बता? किरण साहू। का करथस किरण, ते हा कौन से गेम खेलथस? खो खो। खो खो खेलथस? दुर्ग संभाग? कब गे रेहेस आखिरी बार खेले बर? दरअसल किरण मेरे पास आई और बोली कि दीदी, आप लोग 27 को आना, यहाँ पर मस्त हरेली मनाया जाएगा। का करहू तुमन हरेली में? डांस करथे बच्चा लोग मन। हाँ। अउ पांच गांव के महिलाएं मन खेले बर आथे यहाँ। हाँ। बहुत से प्रतियोगिता होथे। ते कामे जीतथस हो? नहीं, हमन के नहीं है, महिला मन के होथे। महिला मन के बस होथे, हाँ। बच्चा मन के। गेड़ी वेड़ी चढ़थो का तुमन? हाँ। हाँ। कौन चढ़थे? ओ, ते तो शर्माथस, बात नहीं करस बने। मोल ले शर्माथस, सही? टूरी ला देख के कोई शर्माथे का, ले बता? टूरा मन देख के शर्माही त मैं समझहूँ। देखो, इस घर में भी बहुत सुंदर से कृषि औजारों को रखा गया है पूजा के लिए। राम राम भैया, पूजा नहीं होए का अभी? अभी नहीं होए। कब होही? थोड़ा लेट। का तैयारी चलत हे वो पूजा के? तैयारी चलत हे, वही पकवान वगैरह बनत हे। का बनात हो? अभी सोहारी बनथे, हाँ। बड़ा भजिया। कौन बनात, माँ? अभी तो सिर्फ दादी बस हवे, मम्मी मन हा नहाए बर गे हे। अच्छा, अच्छा। हाँ। अउ गेड़ी वेड़ी नहीं चढ़त हो का? गेड़ी वेड़ी तो हमन नहीं चढ़न, बाकी लइका मन चढ़थे सब गाँव में। दिखत नहीं है तुम्हर गाँव में एको झन गेड़ी चढ़त। अभी पता नहीं है, साल माहौल दिखत नहीं है, लेकिन थोड़ा थोड़ा तो आ जा सब चीज है। का लगत है कि अब आने वाला टाइम में सब गायब तो नहीं हो जाई छत्तीसगढ़ के संस्कृति? अब वो युवा मन ऊपर हवे, छत्तीसगढ़ के युवा मन ऊपर, वही मन बिगाड़ सकथे, बना सकथे जो भी। तो तहू तो युवा हरस का? अरे तो हम तो जतका चाहे, ये देख ना हमारे यहाँ कितना सारा सब सकेल के रखथन। गाय गरवा भी रखे हैं सब, वही हरेली तिहार के सब वो हरे ना। लोंदी खिला डारे हो का? हाँ, लोंदी खवा ले। मेरी टीम, मेरी टोली मुझे फॉलो करते हुए। मैं इसके साथ गुड्डी लेके आता हूँ। का चलत हे बाबा? आज त्योहार है, हरेली त्योहार। हाँ, होगे पूजा पाठ? हाँ, हमारे यहाँ कर रहे हैं, पूजा पाठ कर रहे हैं। खा डरे हो? हाँ, खाना वाना खा रहे हैं। हाँ, सब बढ़िया। हो गए, सब कुछ हो गए मतलब? हाँ, सब पूजा वूजा कर रहे हैं। ले, और घर में कौन कौन है? वो यहाँ बाई जी है। अच्छा। लड़की है। हाँ, हाँ। हाँ। का खास रहिस फिर हरेली? हरेली में आज के दिन चीला बनाथन। चीला चढ़ाथन। नांगर वांगर में लोहा लक्खड़ है, अपन खेती के किसानी का औजार है, ओमे चीला वीला चढ़ाथन। राम राम दादी, कहाँ जात हस? घर जात हस। कहाँ गे रहेस? बैंक। बैंक गे रहेस? और हाँ। सब बने बने? हाँ। कोई दिक्कत तो नहीं होथे तोला गाँव में कोई? हाँ, हाँ। बढ़िया? हाँ। अच्छा, और तिहार मना डरेस? हाँ। अच्छा, कतना साल के हस? पता नहीं अब आगू, पहली बार पढ़े रहे, अब का पढ़े नहीं हम ज्यादा, तो पहली बार पढ़े ना, कहाँ से याद आई? तब मैं 80, 90, 100 कुछ? हाँ, नहीं, वही, वही। 100 नहीं है? 60 हो गए हो। नहीं, 60 ले जा। वो है ना, दुख में यह हो गया ना, तेकर से मोर बेटा खत्म हो गया ना। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर आदमी खत्म हो गया, तेकर से। अभी अकेला रहिथस? हाँ, मैं अकेला रहता हूँ। फाइनली गेड़ी। ए दे। अच्छा, ये हरे तो नतनी, नहीं तो अब्बड़ देर ले घूमत हमर साथ हा। वो बड़े हरे, हाँ। छोटे हरे, नौवीं पढ़ते हैं। हमारी छोरियां किसी छोरों से कम है क्या? देखो कितने अच्छे से गेड़ी चढ़ के। कौन बनाए हे? दादा। दादा बनाए हे? बचपन ले चढ़थस कि अभी अभी? मोला छठी से चढ़त हूँ। हाँ, गिरे नहीं हो? डर नहीं लागे? नहीं। हमला सिखाहू का? हाँ। मैं तो गिर जाहूँ लगथे मोला। चल, हमन भी चढ़बो। चलाओ, थोड़ा सामने की तरफ इसको बैलेंस बना के रखो। अरे, मेरे को तो लग रहा है गिर जाऊंगी। नहीं, नहीं, नहीं। अरे। थोड़ा सामने की तरफ बैलेंस में, हाँ, चलो, उठाओ, उठाओ। पैर सामने की तरफ। चलाओ, चलाओ। अरे बाप रे, जिंदगी में पहली बार। अरे। उठाओ, उठाओ। ये मुड़ रहा है, मुड़ रहा है, मुड़ रहा है। सीधा रखो। भूपेश बघेल की याद आ रही है। चलो, नेक्स्ट आस्था। रुको, रुको। पकड़ना, पकड़ना। इसका ऐसे रखना, ठीक है? करना क्या है? चल, पैर उठा। हाँ, उठा। ले, एक और ट्राई। हरेली तिहार, मउहा के जो बस्ती बांधे बइका, हरियर हे हरेली तिहार, गेड़ी नांगर बइला। भले गेड़ी चढ़ने अकेले नहीं आ रहा है, बट विनोद की सहायता से मैं भरपूर कोशिश कर रही हूँ कि मैं गेड़ी में चल पाऊँ। भाई, बहुत टफ है यार, मानना पड़ेगा गांव के लोगों को, क्या चलते हैं। काम तमाम। अच्छा से बांधबे, बोचक जही। ठीक है, चलो, thank you, bye bye. ये हम गांव के मुख्य, ऐसा लग रहा है, चौराहे में आ गए हैं। काफ़ी बड़ा ये स्टेज जैसा है और यहाँ पर एक कुआं है, जहाँ पर लोग कुछ तो देख रहे हैं, तो हम भी देखते हैं। भैया, का देखत हो कुआं में? मछली। हाँ। हमन तुमन ला देख के रुके हन कि सब झन का देखत हे बोल के। सांप वाप तो नहीं निकले? सांप नहीं है वो, कैसे? अच्छा, कछुआ। हाँ। ये का नाम है? तो ये का है गांव के? एकर बाजार चौक। बाजार चौक, क्या बाजार उजार लगथे? अच्छा। आप मन ला मैं जानथों, आप मन सोशल मीडिया वाला हरो ना? सीजी भास्कर। हाँ, आप ला जानथों मैं। हाँ, देखथो हमर चैनल ला? मैं देखा हूँ ना। तो कौन से वीडियो देखे रहो? एक तो मतलब ऐसी मतलब वीडियो बनात रहे, ओला ही देखे रहों। मोला देखे रहे इसका? हाँ, हाँ। देख रहे हो मेरी पॉपुलैरिटी देख रहे हो? ठीक है भैया, का नाम है? मोर हर्ष बंजारे। आप लोग इस गली में जाइए, यहाँ पे ताम्रध्वज साहू का घर भी है। ताम्रध्वज साहू कांग्रेस के वरिष्ठ नेता, पिछली सरकार में मंत्री भी थे और उनका ही ये गांव है। काफ़ी फेमस है यार पवारा गांव। यहाँ पर काफ़ी खिलाड़ी भी निकले हैं जो सिर्फ स्टेट नहीं, नेशनल में भी खेल चुके हैं। इस गांव को स्मार्ट भी बनाया जा रहा है। हरेली बहुत प्यारे से और काफ़ी डेवलप्ड है। देखो, साड़ी की दुकान है। गांव में अमूमन इस तरह की दुकानें कम ही आपको देखने को मिलती है। हालांकि ग्राम पंचायत है तो विकास तो। सिल्क साड़ी, अब ओरिजिनल है कि नहीं वो बात अलग है, लेकिन ठीक है। तो चलो, बाबा मन ओती डहार बैठे हे, गोठ बात ओकर मन के चलत हे, गोठिया लेथन। और ओकर दूसरा साइड में दादी मन भी बैठे हे। कैसे बाबा, कैसे, का चलत हे? हमार किसानी काम चलत हे दाई। बने तोर गांव सब? हाँ, कोई दिक्कत? नहीं, कोई दिक्कत कोई परेशानी? सब बढ़िया है। सब बढ़िया, हाँ। एकदम खुश? खुश। ते बता। हाँ, सब बने हैं ना मन। सब बने हैं? हाँ। कैसे गांव के मन तो बड़ खुश हे, कोई परेशानी च नहीं है बोलथे। कोई शिकायत भी नहीं है सरकार ले लगथे तुमन ला। तो का शिकायत बर भेजे आप मन ला? नहीं, हमन ला नहीं भेजे, हमन जानथन ना कि सरकारी योजना पहुंचत हे कि नहीं, सड़क, गंदगी, बिजली का कोई परेशानी तो नहीं है? आवास खपरा छानी है, हमन ला तो आवे नहीं करत है आवास है। नहीं आवत है? देख ना, खपरा छानी है, वो तरफ खपरा छानी पूरा, वो दे, वो दे। तो काबर नहीं आवत है? अब बार लिख पढ़ के फॉर्म में भरत जात, लेकिन अभी तक मिलबे नहीं करे है। तो का लगा? 10 साल हो गए भरत भरत। तो अब पीएम आवास योजना के तहत ना? हाँ, हाँ, वो आबे नहीं करत है, केवल भरई भर के काम करथन हमन। अच्छा। हाँ। तो के ओमे बोलथे का कच्चा मकान ला, पक्के मकान ला नहीं दिही बोल के? वाह, पक्का मकान का ईंटा भर के तो मकान, बाकी खपरा छानी वाले सब दिही कि कथे। बाकी मन ला मिले है का? कतको झन ला मिले है, जेकर टूट गए तो नहीं मिले है अभी। तो मतलब झोल माल चलत हे थोड़ा। ये दे दे करके घर में जान देखने है, तो ज्यादा जर्जर हो गए। तो हम सब जानथन कि हरेली के दिन नीम के डंगाली मन ला अपन घर के द्वार में खोचे जाथे। एक भैया अब्बड़ कन नीम के डंगाली मन ला लेगत हे। का भैया, कहाँ ले जात हस? ये दे मुहाटी के सामने में। अच्छा, तोर घर में सब वो करे नहीं, बर? मालिक है सब। अच्छा, अभी सबके घर खोजबे तहन? हाँ, पूरा दिन भर खोजना है अभी। दिन भर? ए, आज पूरा तोर काम है। तिहारे आज गाय पूरा बंद है आज। हाँ। अउ हो गे पूजा पाठ? हाँ, पूजा पाठ घर वाले ले बता, काबर खोंचथे नीम के डंगाली मन ला? का मान्यता हे, ले बता। मान्यता हे, मतलब तभी खोंचवाथे मालिक मन ह। तो जानथस कि नहीं ते हा, का मान्यता हे? का मान्यता हे तेला, एमे मतलब आज के दिन लक्ष्मी ला हाँ। खिचड़ी हे, लोंदी खवाते हैं। हाँ। दवाई भी देते हैं। हाँ। ले ना, मैं महूँ खोंचहूँ एक ठन ला, दे ना। ले, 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 ले। कहाँ खोंचथे, ले बता। मुहाटी के सामने में। अच्छा, ये यहाँ आप काम करथो? हाँ, हाँ। हो गे तिहार के तैयारी? चलत हे। चलत हे। हमन अइसने गाँव आए हन घूमे बर फव्वारा, अब्बड़ सुने रहेन। हाँ, हाँ। तो घूमत हन। ठीक है, ठीक है, घूमो बढ़िया। ये लगा दो तुम्हारे एमे। एमे लगाथे ना, एमे लगा। ये दे। हाँ। बढ़िया। काबर लगाए जाथे भैया, बताइस नहीं, ते बता कि नीम पत्ती ऐसे लगाए का मान्यता ये हे? का है, अभी ना पुराना संस्कार हरे है, लेकिन आजकल के समय में ना एक चलन हो गया है, है ना, चलन, लेकिन वास्तविकता में एकर मूल कारण जेन है ना, लीम के पत्ता से घर में जतेक जैसे बारिश के समय होथे ना, ते पत्ता ला जलाना है। एला पत्ता ला जैसे लगा है ना, ये पत्ता ला सुखा के, जला के, फिर पूरा घर में पूरा धुआं करना है, ताकि जो बारिश के समय में जो बैक्टीरिया, वायरस रथे ना, ओकर से दूर होथे। लेकिन का है, ये ह अभी जो हमर पूर्वज मन बनाए है ना, वो एक चलन हो गया, प्रचलन हो गया आधा मन ला पता भी नहीं रहे। हाँ, पता नहीं है। लीम के पत्ता ल जला के पूरा घर में एकर धुआं करना है, तो ओकर वायरस दूर हो जाथे। ये तो आपने बहुत अच्छा साइंटिफिक, हाँ, साइंस के वैज्ञानिक तौर पे बोले हो। पर इससे भी बोलथे ना, बुरी नजर ले बचाए बर लगाथे, वो साइड भी बोलथे। बुरी नजर से अब लोगन के मानसिकता हरे भाई। अब कहाँ बुरी, सबकी नजर तो बढ़िया है। वो काकर बुरी नजर है? सही बात। नजर तो सबके अच्छा है। यस। माने मानसिकता हमर अच्छा है तो फिर सोच अच्छा है। हाँ। अब ओकर से अब वो मानसिकता खराब है तो देखे नजर भी नहीं हो जाथे। तो दोस्तों, सावन का महीना है लेकिन गर्मी ऐसी है कि ऐसा लग रहा है कि मई का महीना चल रहा है। गर्मी से थक हार के परेशान है। और देखिए हमें क्या मिला है, ये है बिंदा भुवन, जो है ताम्रध्वज साहू का घर। ये पैतृक गांव है ताम्रध्वज साहू का और पहली बार हमर गांव कनेक्शन के किसी सीरीज़ में हम एक पॉलिटिकल पर्सन से जुड़े चीज़ों को बता रहे हैं, दिखा रहे हैं। चूँकि वो इस गांव के हिस्सा रहे हैं तो ऑब्वियसली है, मतलब ये उनका घर है। गांव वालों ने बताया कि फ़िलहाल तो वो यहाँ नहीं रहते, कभी-कभी आते हैं। केयर टेकर्स रखा हुआ है जो घर की देख रेख करते हैं। सुंदर घर है, अंदर से गाँव भी सुंदर है। अंदर से देखने मिलता तो मज़ा आता। हाँ। तो ये जो सड़क आप देख रहे हैं, ये रास्ता आपको पता है कहाँ लेके जाता है? सरपंच के घर। सरपंच का घर जो है वो इसी रास्तों से होकर गुजरता है। तो हालत देखिए भैया, ये का मेन रास्ता हरे आए जाए के? अइसने हरे? हाँ। ठीक नहीं करे एला? और वो सरपंच एती रहथे ना? हाँ। कहाँ, कौन से घर है? दूसरा खंभा। ठीक। देखिए, छोटी सी सकरी गली और कीचड़ से लबालब, और ऐसे होता है आना जाना। गिरे नहीं का भैया कोई? नहीं, नहीं। आदत हो गए है। यही तो है इंसानों की फितरत, जीना सीख लेते हैं, एडजस्ट करना सीख लेते हैं। घरों से नालियों का पानी भी यहीं बह रहा है। समझते हैं गाँव में थोड़ी परेशानी होती है, चिखला माटी, लेकिन ये तो अव्यवस्था है, साफ तौर पर अव्यवस्था है। पूछते हैं सवाल सरपंच मैडम जी से। तो ये है सरपंच मैडम का घर। नमस्ते। तो दोस्तों, बहुत ही खतरनाक रास्तों को पार करते हुए हम पवारा गांव की जो सरपंच है मीना यादव जी, उनके यहाँ पहुँच चुके हैं। सबसे पहले मीना जी, ये जो रास्ता है, मतलब यहाँ कैसे डेली आना जाना करते हैं? अब तो सरपंच का भी घर यहीं पे है। हाँ, डेली आना जाना पड़ता है जी। अब कैसे करें, बरसात का मौसम है, कीचड़ तो रहेगा, है नहीं? अब देखते हैं, अभी तो 6 महीना हुआ है। हाँ, हाँ। आने वाले साल 2 साल में बन जाएगा ये। तो आप प्रस्ताव वगैरह दिए हो? प्रस्ताव हो चुका है, दे भी चुकी हूँ। बहुत सकरी गली है। हाँ, सकरी गली है। नाली का भी पानी वहीं आ रहा है। हाँ, मैं देखी नालियाँ का भी। अब सीमेंटीकरण के साथ साथ नाली भी बनवा सकते हैं उसमें। नाली भी। हाँ, अभी कुछ साल पहले हुआ था, लेकिन उसमें नाली नहीं दिया है, सिर्फ सीमेंटीकरण बस हुआ था। हाँ। बाकी अब आपका गांव स्मार्ट बनने वाला है। हाँ। चुना गया है, हाँ। छत्तीसगढ़ के दो गांव में से एक पवारा है भाई, जिसे स्मार्ट विलेज बनाया जाएगा। तो कैसे, आपको क्या जिम्मेदारी मिली है इसमें, कैसे क्रियान्वित करेंगे आप पूरा? यही है बस, अभी तो सीमेंटीकरण है, साफ सफाई है, जितना अच्छा साफ सफाई करवाएं, पेड़ लगवाएं, ताकि पानी भी मतलब अंदर में, जमीन अंदर बचा रहे। अभी पानी में वो नहीं है ना, पेड़ नहीं है, पेड़ लगाना जरूरी है। पेड़ लगाना। हाँ ना, पेड़ लगेगा तब क्या है, वो उसमें पानी नीचे में रहेगा। पानी का दिक्कत भी बहुत है हमारे गाँव में, है ना? पानी का दिक्कत। हाँ, हमारे गाँव में ना नल कनेक्शन बस है, तो उसमें भी बरसात के दिन में तो चल जाता है, लेकिन गर्मी दिन में नहीं चल पाता है। नहीं चल पाता। हाँ, 4 महीना बहुत परेशानी होता है। सबसे बड़ी दिक्कत अभी ना पानी का ही है। पानी की समस्या तो हमने देखा है बहुत गांव में है, जो शिवनाथ नदी के पास के भी गांव है, वहाँ पे भी बहुत दिक्कत हावे। यहाँ कनेक्शन आ चुका है शिवनाथ नदी से, बस अभी बचा है थोड़ा काम और। हाँ, बाकी हो गया है पूरा। और खेल गांव के नाम से भी मशहूर है आपके पवारा। हाँ। हाँ, खेल के नाम से तो बहुत अच्छा मशहूर है। क्या चल रहा है खिलाड़ियों को आगे बढ़ाने के लिए, किस तरह की सुविधा आप लोग और लेके आएंगे? अब अभी तो मैं खुद नहीं हूँ जी, हाँ। है ना, देखते हैं कुछ और अच्छा हो सके। हाँ, हाँ। गांव में चर्चा करेंगे, गांव के हिसाब से होगा। गांव में जो बुजुर्ग हैं, है ना, जो युवा है, युवा लोगों से भी बात करना पड़ेगा, कुछ और अच्छा खेल खिलवा सकते हैं, ऐसा करके। तो वही है, नशाखोरी भी यहाँ पे कोई समस्या नहीं है? नहीं है, नशाखोरी का तो बिल्कुल नहीं है। नशा मुक्ति, मतलब हमने जितने गांव घूमे वहाँ देखा अधिकतर नशाखोरी बहुत बड़ी समस्या थी, लेकिन यहाँ किसी ने ऐसी शिकायत नहीं की। नहीं है, नहीं है। मतलब आपके गांव कुल मिला के बहुत गांव के लोग काफी खुश हैं और आप तो स्मार्ट गांव में चुना गया है जी। ये बात आपने बिल्कुल सही कही। बहुत बहुत शुक्रिया मीना जी। पवारा गांव के सरपंच के यहाँ हमन आए रहेन, त दीदी हमर साथ हे। दीदी हमन ला बतात रहिस हे कि जो पूरा छत्तीसगढ़ में जो पवारा गांव हे ना, यहाँ के गेड़ी डांस बहुत प्रसिद्ध हाबे, फेमस हाबे। त दीदी से हमन बातचीत करथन। दीदी, गेड़ी कैसे, मतलब महिला मन भी खेलथे कि कैसे? हाँ, महिला मन भी खेलथे, महिला मन भी पहला दूसरा इनाम झोंकथे भाई, हमर पवारा के। मैं सुने हूँ आप मन के गांव में मतलब गेड़ी बहुत ज्यादा फेमस हाबे, रिकॉर्ड रिकॉर्ड बनाए हे। गेड़ी के दौड़ होथे, गेड़ी डांस होथे, अउ लेडीज मन के खो हे, कबड्डी हे, रस्सा खींचा हे, अउ बोरा दौड़ हे, अउ फुगड़ी हे। सबसे बड़े बात ये हरे कि ये जो पवारा गांव है, ओमे ये यादव परिवार, जो हमन सरपंच के घर आए हन, एकर ये सबसे बड़ा परिवार है पूरे गांव में। दीदी ज बताए हे का दीदी? हाँ, सबसे बड़े परिवार ना हमर पहे हवय, कुआं वाले घर के नाम से जाने जाथन हमन ह। कुआं वाले घर के नाम से। हाँ, 40 परिवार हम एक साथ रहत रहेन। अभी अभी मतलब बांटा बांटा होए न, अलग अलग होए हन। तो मीना जी अभी हमें अपना पुराना घर दिखाने लेके जा रही हैं और इस पुराने घर में कई खास बात है जो वो हमें ऑफ कैमरा बता रही थी, तो हमने बोला चलिए दिखा दीजिए, घुमा दीजिए। तो अब इनका पुराना घर देखते हैं, जहाँ पर काफ़ी लोग एक टाइम पे रहते थे। इस गांव का सबसे बड़ा परिवार है इनका, जैसे कि दीदी ने बताया था अभी थोड़ी देर पहले। बताइए मीना जी, क्या खास है आपके इस पुराने घर में? पुराना घर में हमर बहुत बड़े खास बात हेवे। सबसे पहली तो यहाँ कुआं है ना। देखो, देखो। कुआं के सबसे बड़े खास बात ये हरे कि एक जमाना में ना पूरा पवारा भर के मन पानी पिए हे कुआं से। अच्छा, ये गाँव। हाँ, हाँ। अभी का है, अब उतना यूज नहीं होए जी। हाँ, हाँ। तो अब सिर्फ नहाना धोना बस एक घरेलू में, अब वैसे पिए विए बर भी ना, वो समय में बहुत ज्यादा अच्छा रहिसे और एकदम साफ रहे मतलब पानी ह। काबर अब कि अब्बड़ बड़े गांव है, तो काबर लोग यहाँ से बस पानी पिए, का दिक्कत रही? सूखे नहीं, और पहली ना नल के सुविधा नहीं रहिस ना। अब तो पूरा घरों घर सुविधा हो गई है नल के। हाँ, हाँ। अब वैसन कुछ सुविधा नहीं रहिस वो समय में। तो वो समय में कुआं रहा है, तो तीन चार कुआं है हमर गांव में से। हाँ। तो ये कुआं के पानी ना कभी सूखत नहीं रहिस हे। ओ, ताम्रध्वज साहू तब हाँ, वो सरपंच समय सरपंच रहिस हे, मंत्री जी हा। हाँ, हाँ। हाँ, वो समय भी ये बात ला ना हमेशा अपन कभी भी होए मंच में भाषण दे ना मंत्री जी हा, हाँ। तो बिल्कुल एक कुआं के ना एक समय रहिस हे, वो पल ला बिल्कुल याद करे और सब ला बताए भी। सब ला। हाँ। आज भी देखिए प्यार कि ताम्रध्वज साहू वैसे तो पूर्व मंत्री हो चुके हैं, लेकिन गांव के लोग अभी भी उन्हें मंत्री जी कहकर पुकारते हैं। और जब वो सरपंच थे उस टाइम पर ये कुआं यूज होता था, पूरे गांव को यहाँ से पानी मिलता था। कभी ये जो कुआं है वो सूखता नहीं है, ऐसा मीना जी बता रही हैं। पुराना घर में चलते हैं। चलो, पुराना घर में अब आगे बढ़ते हैं। अरे वाह, ये तो काफी बड़े घर, अब्बड़ अकन पपीता भी फरे। हाँ, ये वाले ना, अभी जैसे बताइस ना दीदी वहाँ, है ना, तो कारण से अब भाई बंटवारा में वो सब चीज हो जाथे। बाकी ना यहाँ हमर पूरा पांचों परिवार यहीं रहे, हमर पुराना घर हरे ह। यहाँ ना एक खास बात अउ है कि यहाँ बंटवारा पिक्चर है ना, छत्तीसगढ़ी पिक्चर, ओकर शूटिंग भी होए है यहाँ। कौन से साल के बात है? अब ये साल मोला भी नहीं पता है। अच्छा, आपके शादी के पहली की बात है? शादी के पहली की बात है। बंटवारा एक छत्तीसगढ़ी फिल्म है, ओकर शूटिंग इहीच घर में होए है। दिखा दो भैया कैमरा में घुमा के, कैसन घर है जहाँ फिल्म के शूटिंग भी होए। कोई बता सकथे जो रहिस शूटिंग के समय? छोटू। पहली बार गांव में शूटिंग, वो भी इहीच घर में। हाँ, इहीच घर में। कितना दिन चले रहिस? शूटिंग एक ही दिन रहिस हे। एक ही दिन के, हाँ। और पास के गांव में एक बहुत बड़े नाला है, वहाँ भी कुछ गाना की शूटिंग हो रहिस हे। अच्छा। हाँ, तो वो मन हा बताइस हे कि आए रहिस ओ मन हा, हाँ। तो ओ मन हा जो मतलब ना अपन भैंस जमने रहिथे ना, हाँ। वो छोटे से जो पंडू रहिथे, हाँ। वो वाला खोजत खोजत 3-4 महीना बीत गे रहिस ओ मन ला। अच्छा, यहीं से मिलिस। हाँ, तो ओ मन ला खोजत खोजत यहाँ मिलिस हे। हाँ। तो फिर यहाँ आ रहिस हे। तो एक छोटे से मतलब ना सीन बस रहिस हे, हाँ, हाँ। कि कोठा से ना पंडू ला लेके आना रहिस हे। हाँ। और वो डॉक्टर आए रहिथे तो डॉक्टर ला बोलथे, "डॉक्टर साहब, हमर भैंसी जमन गे, परू पीरा, परू पीरा।" हाँ। मतलब इतना ही बस डायलॉग रहिस छोटे से। लेकिन फिर भी वो छोटे से डायलॉग, छोटे सीन अब हमेशा के लिए याद बन जाथे ना। जाथे, हाँ, सही। बतख का घर। हाँ। कौन से बतख है ये? कोई होथे का? हाँ, हाँ। अच्छा, खाना पीना चलत हे। अभी वही ना लेट से ये जगह ये दे पूजा करे अभी। हाँ, ले दे मस्त पूजा हे ओते, यहाँ पकवान खाए जाथे। जय भगवान। मूर्ति कौन बनाथे? अच्छा, लइका मन अच्छा बनाथे, लेकिन कोशिश अच्छा है। परेशान कर रही हूँ मैं एक छोटे से प्यारे से जीव को। भैया ने हमको सरपंच जी के घर तक पहुँचाया था। उनके घर में भी अभी पूजा पाठ चल रही थी और कितना सुंदर सजाया है, हल रखा है। अभी तक मुझे लगता है सबसे सुंदर जो मैं पूरा पूजा पाठ के सामग्री के साथ औजार यही लग रहा है। आप दोनों बस रहते हो घर में? हाँ, बाबूजी भी हैं और हमारे घर में। हाँ, हाँ। और मैं और हमारे यहाँ बेटा, लड़का भी है दो जने। अच्छा, अच्छा। और गुड़िया भी है, उसका शादी हो गया है। हाँ। उसका एक लड़का भी है। और बाकी गांव में सब ठीक चलत हे? हाँ, गांव में सब खेती बाड़ी का काम सब ठीक चलत हे। पानी वानी के समस्या सुने हूँ मैं यहाँ? नहीं, पानी का समस्या नहीं है, थोड़ा ठीक है वैसे। हाँ, हाँ। पानी वानी तो ऐसे गिरत है। हाँ। और नशाखोरी वगैरह उतना? हाँ? नशाखोरी वगैरह? नहीं, नहीं, वो नहीं, किसानी काम करो। बढ़िया, मतलब अतना बहुत कम गांव मिलथे, वरना छत्तीसगढ़ तो जानथस, यहाँ पिए के मामला में लोग मन हा नंबर 1 है, पर ये गांव में ऐसे शिकायत नहीं है। ए का हरे, देखो अतना अच्छा सुहारी, का बोलथन एला? चीला। गुलगुला चीला हरे ना, एकदम बने मीठ मीठ दिखत हे। ले पूजा कर लो आप। ये माटी म जनम धरे हौं, ये माटी मोरे महतारी, धरम करम मोरे। अधिकतर हम लोग देख रहे हैं सकरी गली बहुत है, और ये सकरी गली कोई दूसरा ऑप्शन नहीं है, ये मुख्य रोड है, मुख्य रास्ता ही है यहाँ के लोगों जो रहते हैं उनके लिए। कहाँ तोर झउवा होती है रे? हाँ, वहाँ जा रे राजू। का का करे हस, का का मिलिस हे? का करत हन, डारा खोचत हन, सेर सीधा देत हमर ठाकुर मन ह, अउ का करही? का का दिस हे? बरा, सोहारी, दार, चाउर। हाँ। हाँ। अउ कब ले खोचत हो, कब से करत हे काम? आज तिहार हे, आज ले खोचत हन बेटी। नहीं, कतना साल हो गे? आय, बहुत साल हो गे सियान मन के पहरो के। हाँ। हाँ। अब्बड़ खुश लगत हस। हाँ, अब्बड़ खुश रबो नी का बेटी। दे। ये देखो, अच्छा, वो दिही। हाँ, ये दार, हमर ठकुराइन के घलो खींचो भाई, त अपन पहाटनी ला दिस हे कहि लेव। ले। हाँ, हमर ठकुराइन के घलो खींचो। हाँ, देखो, देखो, का हे एमे, दाल अउ चावल। ऐसे अउ रखो, फिर वहाँ हमन बनाबो। हो गे नहीं? बने एकदम सुपर। हाँ, हाँ, हाँ। ले देख। तो ऐसे डंगाला खोजते हैं और फिर अलग-अलग जगह से लोग अपने इच्छा शक्ति से ये सारा दान देते हैं। जगह देख ले दे, दाल चाउर हमर ठाकुर पारा के। हाँ। हाँ, हाँ बेटी। तो दोस्तों, आखिरकार हम आ गए हैं पवारा के हाई स्कूल में, जो काफ़ी ज़्यादा एडवांस लग रहा है। आप देखिए बिल्डिंग, काफ़ी अच्छा यहाँ का बिल्डिंग बनाया गया है और सबसे बड़ी बात कि इस स्कूल से अटैच्ड है ये साइंस पार्क। हालांकि इसका ताला फ़िलहाल बंद है, तो हम चढ़ के देख सकते हैं कि यहाँ पर क्या क्या है। सारी चीज़ों की बाकायदा जानकारी दी गई है। तो जो भी छात्र इस स्कूल में पढ़ते होंगे, अगर उन्हें यहाँ पर आने की अनुमति होती होगी तो इससे काफ़ी कुछ सीखने को मिलता होगा। अमूमन इस तरह की चीज़ें किसी भी गांव के स्कूल में काफ़ी ज़्यादा कम देखने को मिलती है। ऐसे में ये वाकई तारीफ़े काबिल है कि इस गांव में इस तरीके का साइंस पार्क बनाया गया। तो दोस्तों, सबसे रोचक चीज़ देखने पहुंच गए हैं हरेली में। यहाँ पर एक विशेष आयोजन किया जाता है। कुछ देख सकते होंगे आप, इतने खूबसूरत तरीके से जो बच्चे हैं वो पारंपरिक छत्तीसगढ़ की वेशभूषा धारण किए हुए हैं। अभी यहाँ पर कार्यक्रम होगा, इसके बाद कई तरह की प्रतियोगिताओं का आयोजन होगा। यहाँ की जो सरपंच मैडम है वो भी पहुँच चुकी है और कार्यक्रम की शुरुआत बहुत जल्द होगी। इसकी भी झलक हम आपको थोड़ी सी ज़रूर दिखाएंगे। पावन भुइयां शीतल छइहां, छत्तीसगढ़ के कोरा मा, छत्तीसगढ़ के कोरा। तो दोस्तों, अंदर बहुत गर्मी लग रही थी और बाहर पता चला कि ये कुल्फी वाले भैया खड़े हैं, तो सोचा गांव में जिस तरीके की कुल्फियाँ मिलती हैं उसका मज़ा लिया जाए। भैया, कैसा टाइप का कुल्फी है? 10 रुपए की, 10 रुपए की। नहीं, पैसा नहीं, का चीज़ से बने हैं? ये दूध की बनती है। दूध के बने। लो, खिलाओ फिर हमन ला। कब से बेचत हो? ये 30-32 साल हो गया। 30-32 साल? हाँ। तो यही पवारा गांव के हरो आप? नहीं, जेवरा सिरसा। जेवरा सिरसा से यहाँ बेचे बर आए हो? 50 किलोमीटर तक चले जाते हैं, मतलब। और कितना कमाई हो जाथे? कमाई बिक्री के ऊपर है, 500, 200, 1000, जैसा बिक्री रहे वैसे। तो ये मौसम में बिकथे? बहुत कम, बहुत। तो कैसे घर चलथे फिर? घर ऐसी मेंटेनेंस लगा रहता, मतलब पहले कमा के रखे रहते, उसी से मेंटेनेंस होता रहता। यहाँ छत्तीसगढ़ से हो का? कन्नौज जिला था पहले। हाँ, लगथे ना। तो छत्तीसगढ़ी समझ लेते हो? छत्तीसगढ़ी समझ लेते हो? यहीं सीखे, यहीं पे, यहीं। मतलब काफी साल से आप यहीं हैं। घर में और कोई भी करता है ये काम? हाँ, और भाई करते थे सब, अभी वो लोग नहीं कर रहे, बंद कर दिए। बहुत बहुत स्वाद है। बंद कर दिए वो लोग। तो ये हरेली तिहार में बहुत सुग्घर आयोजन और अब्बड़ सारा झन आए हैं यहाँ पर। चलो, मन ले बातचीत करथन। नमस्कार बाबा, कैसे लगत हे? ठीक है। ठीक है, आप बताओ, हर बहुत साल? अच्छा, हर साल ये होता है, बहुत अच्छा लग रहा है। महिला मन खेलते हैं? हाँ, महिला मन के सिर्फ। बहुत बहुत सुंदर ना। हाँ। बताइए भैया, कैसा लग रहा है? बहुत अच्छा है खेल, है ना, पारंपरिक खेल है गांव का, है ना, सब भूल गया उसको, इसी के माध्यम से याद करके अच्छा से खेला जाता है इस खेल को। और भैया, मजा आ रहा है? बहुत मजा आ रहा है मैडम। अउ का खास है? और बहुत सारा खास है इसमें। हाँ। अभी और गाना डांस चलेगा अभी और। चलेगा? हाँ, फुग्गा हमन दौड़। देखे ना, हाँ। सुंदर ना डांस वांस करिस लइका और मन। होई, और फुग्गा दौड़ भी होना है अभी, फुग्गा फोड़। बहुत सारा यहाँ पर कार्यक्रम का आयोजन किया जाएगा। दादी से बात करथन। आओ, अब बने खेलेस एकदम कुर्सी दौड़ ला। उधर जौन पथरवा दिस मोला। यहाँ भी घोटाला, बैठे रहो तो घोटाला, घोटाला। जौन पथरवा। एक नंबर खेलेस ते लेकिन। कतना मजा आथे? बहुत मजा आथे। हर साल होथे ना ये आयोजन? हाँ। तुमन नहीं लेव भाग? नहीं। काबर नहीं लेव? वहाँ बहुत झन लेत ना। बहुत गांव में ऐसा आयोजन नहीं हुए, पता है, दूर दूर से देखे बर आथे। हाँ। कैसे दीदी? हाँ। बने लागत हे? बने लागत हे। ते नहीं लेथस का भाग? मैं नहीं लेवं। जा ना, बने फिट दिखत हस ते तो जीत जाबे। नहीं लेवं। अच्छा नहीं लगे ना। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। दाई मन भी आए हैं। इही गांव के हरो का तुमन? हाँ, इही गांव के हरो। कतना साल से चलत हे ये सब? 5-6 साल हो गए। 5-6 साल? तो हो गए तो मतलब बहुत पहले से नहीं चलत हे? हाँ। दुरिहा ले भी आथे देखे बर? हाँ, दुरिहा ले भी आथे। दूरिहा दूरिहा के मन खेल कूद में भी आथे। हाँ। बहुत अच्छा चलथे। एकदम सुंदर गाँव हे तुम्हर मन के। हाँ। ते कौन से गाँव के हरे? हमन भिलाई गाँव के हरन। चलो, कहाँ के आए कि? हाँ। बढ़िया हे भी। हाँ, मजा। और बच्चा पार्टी, कैसा रहा तुम लोग का डांस? अच्छा। बहुत अच्छा। कितने दिन से सीख रहे थे? हम लोग 5 दिन हो गए। 5 दिन से? हाँ। बहुत सुंदर डांस किया। एक बार और करके दिखाओगे वो बैला डीला वाला स्टेप? और होंगे ना बाद में। अच्छा, चलो, ठीक है, ठीक है। तो संगवारी हो, ये था गांव पवारा, जहां पे हम यूं ही गांव कनेक्शन हमारा जो चलता है सीरीज, उसमें इस गांव को देखने आए थे और समझने आए थे कि आखिर इस गांव को स्मार्ट बनाने के लिए क्यों चुना गया है। लेकिन हमने बहुत ही शानदार दिन चुना, वो था हरेली का। हरेली वैसे ही छत्तीसगढ़ का पारंपरिक त्यौहार है, पहला तिहार है और हर गांव में इसकी धूम देखने को मिलती है। लेकिन पवारा में अलग ही धूम, जैसा कि पूरे वीडियो में आपने देखा होगा, कितने सुंदर तरीके से लोगों ने यहाँ पूजा अर्चना की, हमें प्रसाद खिलाया और एक भव्य तरीके का आयोजन, जहाँ पर विशेष तौर पर महिलाओं को प्राथमिकता दी जा रही है ताकि वो अपने घरों से बाहर निकलें और इस तरह के आयोजन में भाग लें। तो बहुत ही सुंदर उदाहरण। और एक ये भी चीज़ है कि जिस तरीके से लोगों ने हमें यहाँ पर प्यार दिया है, सम्मान दिया है, वो वाकई दिल छू लेने वाला है। इसीलिए तो जब भी आप छत्तीसगढ़ के लोगों से मिलेंगे तो यही व्यवहार, यही प्यार आप लोगों को मिलेगा। और इसीलिए दोस्तों कहा जाता है, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। इसी के साथ हमर गांव कनेक्शन के इस एपिसोड में मुझे दीजिए इजाज़त। इस कैमरे के पीछे थे आदित्य और मेरी टीम में मेरे साथ थे विनोद और आस्था। उम्मीद है आपको ये हमारा एपिसोड पसंद आया होगा। अगर आप गांव पवारा नहीं आए हैं तो यहाँ आ सकते हैं और देख सकते हैं कि कितना आइडियल गांव है, क्योंकि नशाखोरी यहाँ पे नहीं है, लोगों में ज़्यादा शिकायतें नहीं हैं और गांव का विकास तो हो ही रहा है। कमेंट ज़रूर करिएगा और हमारे चैनल सीजी भास्कर को सब्सक्राइब भी। नमस्कार, जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।